नमस्ते प्रणाम आप सब भोजपुरिया समाज को। आज से 5 दिन पहले एगो खेसारी लाल यादव के सावन के गाना आई रहे, जौन कि 5 दिन पहले आई रहे और उस पर वो पे व्यू 5 मिलियन आ चुकल बा। और एक पवन सिंह के भी गाना आई रहे जौन 2 दिन पहले। ए भोले बाबा खोली ना हो नया नवा, अब बिहनवा भइले ना, ओकरा पे व्यू 6 मिलियन आ चुकल बा। तो ये सावन में खेसारी लाल यादव के तो हालत ख़राब हो गई बा, काहे कि पवन सिंह के ये गाना और खेसारी लाल के 2 गाना के टक्कर दिले बा। जौन कि खेसारी लाल यादव के पहला गाना के नाम रहे ए मोर भोला, जौन कि फ्लॉप हो गई। तो एक और गाना निकल अहिरान बम, वो भी गाना ना चलल। और पवन सिंह मात्र एक गाना जौना गाना के नाम बा ए भोले बाबा, बहुत ही धूम मचा रहा बा और अच्छा खासा व्यू आ गई बा ओपर। तो खेसारी लाल यादव तू कहेला अपने आप के कि हम ट्रेंडिंग स्टार है। ये बताव कि तहार गाना अन्नपूर्णा फिल्म से आई रहे, जोना पर 2.5 मिलियन सब्सक्राइबर बढ़ल, ना ही तहार गाना ट्रेंड कैलस और ना ही मार्केट में बाजता। और पवन सिंह के एक ही गाना इतना धूम मचा रहा बा कि तू अपने आप के बदले की कोशिश कर और जतिवाद गाना मत गाव, जौन कि गईले बड़ा अहिरान बम। ऐसे कि तहार गाना केवल अहिर ही ना सुनलन, हर कास्ट के लोग सुनेलन। तो तहारा थोड़ा सोचे के चाहिए, ऐसे कि बड़ा कलाकार बड़ा। पवन सिंह कभी ऐसा ना करलन, बहुत पहले करत रहन लेकिन अब छोड़ दिलन जतिवाद गाना गावल। लेकिन तू अभी भी लगातार गाना जतिवाद गावत रह। जतिवाद गाना ऐसे गावत रह कि पवन सिंह गाना तो धूम मचा रहा बा। ए भोले बाबा खोली ना हो नया नवा, तहार तो गाना मार्केट में चलत बा ना, ऐसे विवाद बना कि तू अपन गाना के बड़ बनावल चाहत रह। लेकिन आजकल के जनता बेवकूफ़ नहीं है कि तहार जतिवाद गाना सुने। यही चलते तू अपने आप के बदला और पवन सिंह जस गाना गावो, हारमोनिया पर कभी गावत तू, तब देख लो। बाकी गाना दोनों जना के सुनी जा, रउआ सब है और प्यार दुलार दी जा।